चलो। हेलो। बोले सियापति रामचंद्र की। अब वो पात्र परिचय के संग जोड़े के प्रयास करबो। जय गुरुदेव हरिकीर्तन मंडली हरदी, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। व्याख्याकार महोदय हे आदरणीय गुरुदेव श्री टीकम शरण जी महाराज, एक बार जोरदार ताली बजाथन। संगे संग हारमोनियम अउ गायन के भूमिका भी अदा करही, साथ में नाल वादन करही आदरणीय श्री ओम प्रकाश नागेश जी, बेंजो वादन करही आदरणीय श्री उमेश नेताम जी, ऑक्टोपैड बजाही आदरणीय श्री सूरज कुमार कश्यप जी, घुंघरू बजाही आदरणीय श्री शिवलाल नेताम जी, सहयोगी हे आदरणीय श्री जितेंद्र कुमार जी। साथ ही साथ मंडली के बड़ सुंदर उद्देश्य हे हरि कथा गुणगान एवं संतों का दर्शन। निश्चित ही ये 3 दिवस में हमन संत मन के सुंदर हमन ला दर्शन लाभ मिलत हे। आवो कथा प्रसंग अपन इच्छा अनुसार हमन ला श्रवण करा सकत हो गुरुदेव। एक बार दोनों हाथ उठाना है और कहना है का कि पढ़े रामायण और मन में रामायण नहीं त का काम के, पढ़े रामायण और मन में रामायण नहीं त का काम के, और गुरुजी बैठे हे और जोरदार ताली नहीं बजाएन त का काम के। बोल सियापति रामचंद्र की। बोले जय जय श्री राम। जय जय श्री राम। आधा झन के हे, भाजी नहीं मारत हे। चुस्त रहो, तंदुरुस्त रहो। राधे राधे। श्याम से मिला दे। मौसम दीनन दीनहित तुम समान रघुबीर। अस बिचारि रघुवंश मनि हरहु विषम भव भीर। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। दुर्गा दुर्गति दूर कर अजि मंगल कर मम काज। मन मंदिर उज्ज्वल करो कृपा करके आज। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय हो। ताली के साथ, अब वाणी के साथ सहयोग। श्रोता अउ वक्ता दुनों के लगा, तहन आनंद ही पक्का। ठीक, सबके ताली बोलना चाहिए। गणराज प्रभु आजा तोर वंदना करौं, गणराज प्रभु आजा तोर वंदना करौं। गणराज प्रभु आजा तोर वंदना करौं। गणराज प्रभु आजा तोर वंदना करौं। वंदना करौं, अर्चना करौं। वंदना करौं, अर्चना करौं। वंदना करौं, अर्चना करौं। वंदना करौं, अर्चना करौं। गणराज प्रभु आजा तोर वंदना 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 करौं। जय हो। मंगल मूर्ति तोला कहिथे, हे गौरी के लाला हो। मंगल मूर्ति तोला कहिथे, हे गौरी के लाला हो। आज सभा बीच तोला मनावौं, शंकर के तैं दुलारा हो। आज सभा बीच तोला मनावौं, हे शंकर के दुलारा हो। हे गौरी के लाला, हे शंकर के दुलारा। हे गौरी के लाला हो, हे शंकर के दुलारा। गणराज प्रभु आजा तोर वंदना। गणराज प्रभु आजा तोर वंदना करौं। गणराज प्रभु आजा तोर वंदना। गणराज प्रभु आजा तोर वंदना करौं। तोर वंदना करौं, तोर वंदना करौं। तोर वंदना करौं जी, तोर वंदना करौं। तोर वंदना करौं जी, तोर वंदना करौं। तोर वंदना करौं जी, तोर वंदना करौं। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। पावन सुंदर सुहावन बड़ मन भावन गांव बेमेतरा के पावन धराधाम में आज राम दरबार सजे। अब ये दरबार कब सजथे? जब करवाने वाला के लगन अउ भगवान के दया। आप सबके लगन लगे रही, तन, मन अउ धन तीनों करे। डहर लगे। अब कैमरा वाला सब समर्पण। तो सबसे पहली ताली बजा के भजन कर। ये दुनिया में सार भगवान के नाम। ताली सब ला बजाना है, अब भगवान नाम ला गाना है। तेकर बाद आज के गाड़ी चलही। अब ढेरियाना नहीं है, गावे ते सुनाना चाहिए, अउ बजावे ते हा बाजना चाहिए, तब मजा ही आएगा। सीताराम सीताराम गाइए गाइए, सीताराम सीताराम गा। मिटका ये कहा था, गाइए, ताली बजा। सीताराम सीताराम गाइए गाइए, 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 सीताराम सीताराम गाइए गाइए। ताली बजाइए कहेंव ना, ताली बजाओ। भजन के ताली कहाँ है? एला कथे। ये वाला नहीं बजाना है। ताली, एला कथे ताली। ये हा, वो तमाशा है। कुछ नहीं मिले, दू घाव बजा, लेकिन ये ताली। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। चने वही चबाते हैं जिनके, भोभला ल देवे त मर नहीं जाही। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। सत्संग में उठा के ताली वही बजाते हैं जिनके दोनों, सबकर हवे, सबकर हवे। के ठन कहाँ है? हाँ, त उठा ना। ये दे ताली भैया, दे ताली दीदी, दे। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। अरे, अरे, अरे। खाल्हे डहर नहीं, ऊपर डहर चढ़ा। कतको झन ला देखत हँव, खाल्हे डहर उतारत। ये दे, हाँ। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी। जय हो। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। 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 बोलो राजा रामचंद्र की जय हो। दुर्गा मैया की जय हो। बजरंग बली की जय हो। भोले बाबा की जय हो। श्री देवी की जय हो। कइसे होगे वो? हाथ देव, बने केहेंव, जय केहेंव ते। हाँ, काकर नाम हे श्रीदेवी, पता हे? लक्ष्मी माता के नाम श्री हे। लक्ष्मी माता का नाम? का नाम? अउ देवी हे नहीं। बने केहेंव नहीं। बोलो श्रीदेवी की जय हो। तुमन कते वाला ल कहत रहे? वो टंकी में बूड़ के मरिस तेला। आज आपके गांव में होत हे रामायण। का होत हे? सबो झन नहीं बता, का होत हे? रामायण। हाँ, अउ रामायण का हे? रामायण होत हे नहीं, त रामायण का हे? ये का हे वो? त रामायण में लिखा हे, रामायण का हे? रामायण हा रस हे। रामायण का हे? रसा का झोर। तेकर सेती अब्बड़ मिठाथे। सब्जी खाथो त ओकर असली स्वाद का में रथे? झोर में। जतका वेद शास्त्र हे, तेकर रस का हे? रामायण में बना के लिखा हे, एमे लिखा हे, गावत वेद पुराण अष्टादश, अउ छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। जतका दुनिया दुनिया में भेद साहब, सबके रस हे। का? रामायण, सारांश रस। अउ जेला पीही, राम के कथा रूपी रस ला जे पीही, त का होही? फेर लिखाय हे, कलिमल हरण विषय रस पी। कलिमल हरण विषय रस पी। सुभग सिंगार मुक्ति जुवती की। सुभग सिंगार मुक्ति जुवती की। कलिमल हरण विषय रस पी। कलिमल हरण विषय रस पी। बोलो राजा रामचंद्र की जय हो। तो आज उही राम के कथा में डुबकी लगावन, त रामायण शतकोटि अपारा कथा। हाँ, अनेकानेक रामायण रचना होय अउ सब में भगवान के कथा ला मति अनुसार गाय गे। रामायण में दू झन मेन कलाकार हे। रामायण में दू झन, कोई भी पिक्चर बनथे, तेमे मेन कलाकार दू झन रथे, नायक, खलनायक, तभे पिक्चर बनथे। रामायण में त राम अउ रावण, राम, त राम ह हीरो हे अउ रावण ह जीरो हे। बोलो बजरंग बली की जय हो। त राम छत्री अउ रावण पंडित हे। लखन सिया रामचंद्र की जय हो। राम ह राजा दशरथ के बेटा हे नहीं, छत्री, अउ रावण वेद ज्ञाता पंडित हे। पूजा काकर करथन? राम के। राम के करथन नहीं, रावण के होथे का? ते कतको ज्ञानी रा, कतको ज्ञानी, अउ तोर चार ह कीरा परत हे। कते सुहाई तोला? रावण ज्ञानी विद्वान रही, लेकिन ओकर चरित्र सही नहीं। दुनिया में पूजा चरित्र के होथे, चरित्रवान जहां भी जाही, नमस्कार मिलही। त राम इंसान बन के आइस अउ काम करके देखाइस भैया। फोकट में ओला भगवान नहीं मानत दुनिया। कर्म करिस इंसान बन के अउ अपन मेहनत से हासिल करिस कामयाबी। दुनिया का किहिस, ते इंसान नहीं, ते भगवान। कर्म करके, कर्म ही ऐसा है जो इंसान बनाता है, कर्म ही ऐसा है जो भगवान बनाता है, और कर्म ही ऐसा है जो शैतान बनाता है। आज लंका में बइठे रावण राजा राज करत रहा। सबसे बड़े बीमारी का होई रावण ला पता हे? घमंड। बोलो बजरंग बली की जय हो। सबले बड़े बीमारी ये दुनिया में घमंड। जेला घमंड हो गे, ओकर बर्बादी निश्चित। अउ कहींच नइ करही ना, ओला 1 घंटा बाद ते देखबे, पक्का। अब वो कहींच नइ करत हे, त अउ काय करही? यहाँ चेता रहो, जागते रहो, जयकार की गूंज होता रहे। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। अभिमान से भरे रावण लंका में राज करे। एक दिन के बाद गली घूमे निकल गे रावण, भ्रमण करे बर। राजा प्रजा के हाल चाल जाने बर। हमरो राजा मन आथे नहीं बीच बीच में, वो विधायक, सांसद, कोई कमी है क्या, पूछथे नहीं। तहान आवेदन पत्र बनाथे ना, टीना सेट लगा दे। आज लंका के राजा गली घूमे निकल गे, अब प्रजा के हाल चाल पता करे। चौक चौक में रावण पूछे, मेरे राज में कोई समस्या, किसी को कोई तकलीफ, कोई कमी? तो छोकरा पीला मन, जवनहा मन कहा रावण ला, आपके राज में कोई टेंशन नहीं। कस के खाय ल मिलथे, कस के पिये ल मिलथे, कस के बउराय ल मिलथे का। अलग लला हे सब। बड़ा खुश हो गे रावण, मैं बढ़िया राजा, मोर प्रजा सुखी हे। गली भ्रमण करके महल आइस वापस, तब का देखिस? रावण की पत्नी मंदोदरी अंगना में बैठ कर रोती। गइस रावण घर में। आके देखिस मंदोदरी अंगना में बइठ के रोत। सुकुरदुम हो गे रावण। अतका बड़ लंकापति के बाई, तोला का कमी, का कमी? चित कर रोते रह। बगल में बइठ गे रावण अउ मनइस, हाँ, पत्नी हर रिसाथे ना, त पति के धरा मनाना चाहिए। हाँ, दूनों पाल्टी बइठे हो, बता। घरवाली रिसाथे ना, त घरवाला के धरा थोड़ा से मनाना चाहिए। अउ तहू मन ला जादा लंबा नी रिसाना चाहिए। मनात मनात गुस्सा लागथे, कई झन उल्टा हो जाथे, दे दनादन। रावण बगल में बइठ के मंदोदरी ल मनाय, मंदोदरी, क्या हुआ? का हो गे? बेटा बहू गारी दे दिन वो, गली घूमे ल गे रहे। बिकट खतरनाक परिवार रावण के। फैमिली नी कहि सका। रावण के परिवार ला फैमिली नी कहत बने। काबर? 18,000 ओकर घरे वाली। त कइसे फैमिली कबे? बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण के कुल घरवाली 18,000, 18। एको कना के वो। बेरा परे में दू झन राख लिही ना। एती देखो कि दुए ठन गति बिगड़ जाय। रावण के घरवाली 18,000, 1 लाख बेटा आइस। कतका बेटा? 1 लाख। अउ बेटा जवान होइस, बहू लानिस। 1 लाख बेटा बर 1 लाख, 2 लाख बेटा बहू। ओकर बाद नाती आय चल, कीरा मकोरा से। 1.25 लाख नाती। फैमिली कहत बनही, जिला ए। उंकर घरे अतका खतरनाक परिवार। पता नहीं कइसे टाइप के भोजनालय रिहिस होही। मान लो लाल भाजी खाना हे, के करके लुक लानत रहिन। रावण पूछे, कोनो गारी दे दिन वो, चिट करे न पोट। रावण कथे ना, अइसने बात नहीं होई। तबीयत खराब, डॉक्टर ल बला। हुकेन भूके रोतेच रहा। अब्बड़ नाक तीरथे कई झन मन निमान से। ओकर आंसू का, ओ नाके ह जादा। बोलो दुर्गा मैया की जय हो। सुरक सुरक के रोवत। रावण कथे मंदोदरी, कहीं सामान सिरा गे, फेयर एंड लवली नहीं हे, लिपस्टिक टूट गे, दर्पण फूट गे, का? चिटपोट निकल, भड़क गे रावण। तुमन ला पूछत, कोनो रोत हे तेला मनात हा, अउ अब्बड़ बेर में नी माना, गुस्सा लागथे नी। 15 घंटा होगे मनात, रो तोर खुशी। भड़क गे रावण, मंदोदरी, मैं लंकापति तुझे वचन देता हूँ, तू जो मांग करेगी मैं पूरा करूंगा। ये रावण का वचन है, वचन है, वचन। ते जे कबे तेला पूरा कर। अब तो चुप, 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 चुप। मंदोदरी चुप, चुप। तीन वचन हारी, ते जे कबे मैं पूरा करूं। मंदोदरी चुप हो गे। अब खड़े होके पांव परी, काका, अपन पति के। नारी बर पति ह देवता हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। जइसे जल चढ़ाए रहे, तइसे भगवान तोला जोड़ी दे। ओमे काकरो दोष नइ हे। ए जनम में माने लागही। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता। लेकिन ये लागू कब होही? जब वो देवता बने सहाराना में रही त। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ। नारी का सम्मान करना जरूरी। अब उल्टा होही त, पी कर आता है, मारता भी। त तें काला देवता कबे? बोलो दुर्गा मैया की जय हो। नारी का पुरुष सम्मान करे और पुरुष का सम्मान नारी करे, गृहस्थ में आनंद ही आनंद है। बोलो बजरंग बली की जय हो। मंदोदरी किहिस रावण, ले अब बता, का चाहिए बोल। मंदोदरी कथे, मोला एक ठन बेटी दे दे, 1 लाख बेटा हे, मैं दुखी हूँ, एक ठन बेटी दे। सुकुरदुम होगे रावण। लुकरा उकरा कतिस ना, पूरा कपड़ा दुकान ला ले देते। अउ फैंसी सामान कतिस, ठेला ल खुसेर देते। वो तो बेटी मांगत हे। सुटुर सुटुर रेंगिस ना। बेटी बेटा बनाए के ताकत काकरो कर नइ हे, केवल विधाता। अकेला जाके बइठ गे रावण अउ गुने, कइसे करूं? अब तू जो मांग करेगी पूरा करूंगा कि मैं छांटे हूं। अब वो बेटी मांगत हे, कइसे करूं? नी सकूं कि कइसे कहूं? कइसे टाइप के कहूं? रावण कथे, नहीं, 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 नहीं। अरे मैं लंकेश। तुरंत बिचरैया बलाइस, बिचरैया तीन चार झन बैठो, जो आज्ञा सरकार। का देखना हे महाराज? हमर घर नोनी हे धुन नी, विचार के देखो। सब बिचरैया मन वो अपन अपन तरीका। एक झन नांदी में तेल ला ये नांदी के सेती। बोलो दुर्गा मैया की जय हो। दू ठन जोड़ा बाती बारिस। हाँ, बने चपक दे बाबू। एक ठन नहीं, दू ठन ईंटा चपक दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जोड़ा बत्ती बार विचार करने वाला जोत में विचार। एक झन हे, चौन ला कुड़ही कुड़ही मढ़ा के, दूधी दाना, दूधी दाना। वो विचार। अउ सबके सब नोनी आही धुन नी। चार झन विचारत, 1 घंटा हो गे, रावण के दिमाग बिगड़ गे। बस! एला नी के हो। चलो तो हम ताली बजा के भजन करो। हे गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। मैं तुंहर पावर देखे बर ना, बाजा ल कम कम, सब कोई गात हे कि नहीं गात? ताली बजा के। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 गोविंद नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे। गोविंद नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला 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 नाम हरे हरे। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। आ जा। रावण चारों झन ल बिचरवइस, घंटा भर हो गे। रावण भड़क गे, बस खड़ा हो। रावण के देखे बिचरैया मन कांपत। रावण पहला बिचरैया करइस, बता, बता, का दिखथे तोर विचार में? बता। वो डर्राय वो। वो बिचरैया का किही? टुरा टुरा दिखथे का? बोलो दुर्गा मैया की जय। मोर विचार में टुरा टुरा हे बाबा। दूसरा नंबर के पूछिस रावण, तोर विचार में? गुड्डू गुड्डू। तीसरा तक कुटुच कुटुच, चौथा तक चारों मिल के किहिन, हे लंकापति, तोर नसीब में बेटी नइ हे। रावण कथे, निकल जाओ, तुम लोग मेरा नसीब बताओगे रे, तुम लोग लंका, मैं रावण हूँ, अपना नसीब खुद बनाता हूँ, निकल जाओ। बिचरइया मन बाहिर में निकलिन गा। अउ गोठिया, चाय वाय कहीं नइ दिस भइया। चमकाच बर बलाय। अउ सबके सब बता दिन, तोर नसीब में बेटी नहीं है। लेकिन रावण जिद्दी, मैं अपना नसीब खुद रचूं। जिद ला पूरा करे बर मंदोदरी ल वचन दे हे, तेला पूरा करे बर लंका के त्याग कर दिस रावण। लंका ला त्याग दिस, राजपाट सब। अब कहाँ? जंगल चल दिस। बेटी पाए बर आसन लगाइस, बइठ गे रावण। तपस्या कठोर, कइसना तप करिस रावण, न नाश्ता करे ल जाय, न पानी पिए ल जाय, न भात खाय। बइठिस तेकर। अब हमन एक दिन में कई बरन हो जाथे, उपास रथन त एक दर्जन केरा, आधा किलो सेव, एक पाव अंगूर, आधा लीटर दूध, पहिली व्यवस्था हे, तब तो चालू करबे। बिना दूध बंद होय बिना कोई उपास नइ रहय। बोलो दुर्गा मैया की जय हो। एक झन नोनी उपास रहय, अई नोनी वो, अउ 2 बजे कस के भूख लागिस। 2 बजे वो नोनी ल कस के भूख लागिस, अपन मम्मी कर गिस, बने सज्ञान रहय, जवान। मम्मी, काय बेटी? केरा ला, केरा ला तो खाथे न मम्मी, उपास रथे ते मन केरा ला। ओकर मम्मी कथे, हव बेटी, फल फलहरी चल जाथे। वो भीतरी डहन गिस, छे ठन केरा ल खा दिस। अउ उपासे छौंका। बोलो दुर्गा मैया की जय हो। कठोर साधना। नसीब ल जीते बर काकर तपस्या करिस रावण? न ब्रह्मा, न विष्णु, न महेश। तीनों ल नइ बलाइस नसीब जीते बर। न ब्रह्मा, न विष्णु, न महेश। त काकर तपस्या करिस रावण? बड़े पापा के कथे। हाँ, भगवान की लीला देखो, रावण त्रैलोक्य में जे सबसे बड़े, तेला बलाइस। तीन लोक 14 भुवन में ओकर ले बड़े कोई नहीं, जेकर पूजा रोज ब्रह्मा, विष्णु, महेश करथे, तेला रावण बलाइस। ब्रह्मा, विष्णु, महेश काकर पूजा करथे? सब जानत हो दाई हो, ओकर ले बड़े दुनिया में कोई नहीं हे। ब्रह्मा तको छोटे, विष्णु तको छोटे अउ शंकर तको छोटे। सबले बड़े कोन? तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी, जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिव जी। ओम जय अम्बे गौरी। बोलो दुर्गा माता की जय हो। ये पूरा संसार में सबसे बड़े काकर दर्जा हे? माता। सबले बड़े कोन? माता से बड़े कोई देवता नहीं। बोलो बजरंग बली की जय हो। सबसे बड़े माता, प्रथम पूजनी माँ, तेकर बाद पिता, सबसे बड़े माता। तुंहर दर्जा नंबर 1, हमन सेकंड नंबर। माता के दर्जा प्रथम हे। आरती होथे रामायण के त तुंहर गांव गाथे नहीं, त्वमेव, त्वमेव, तेकर बाद पापा। पहिली वंदना काकर हे? माँ जननी। ता अब काबर नंबर 1 हे? मैं बात पूछहूं तेला बताहू। बच्चा जनम कोन करथे? माँ। बच्चा ल जनम कोन देथे? काजर पाउडर कोन लगाथे? सेकथे चुपरथे कोन? कपड़ा लत्ता पहिनाथे कोन? अउ रेडी करथे त ओ टपकथे। पापा, गली डहन जाएंगे, लालीपॉप। अउ सट ले पा लेथे पापा, रेडी होथे लइका। अउ गली डहन निकालत हे। अउ जइसे मुहाटी ल उतरिस हे, लइका चीची कर। त ओ पापा का कथे तेला सुने हो? वाह! वाह! मम्मी निकल के का हे? चीची कर दी। तेकर सब जतन कोन करे हे? माता। तेकर सेती जगत में सबसे ऊपर स्थान माँ के। रावण नसीब जीते बर माता ल बलाइस। माँ तोर ममता जग मा हे महान ओ। माँ तोर ममता जग मा हे महान ओ। कइसे करौं मैं माता तोर बखान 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 ओ। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण माता के तपस्या करिस, अउ एको कनक नहीं। 1 साल बीत गे, 2 साल, 5 साल, 10 साल, माता दर्शन नी दिस। काबर? झूठ, फरेब। यदि तोर मन में हे, त ते कतको कुछ होना जाना। अउ जेकर मन सच्चा हे, कहींच नहीं हे, दूनों हाथ ला जोड़, तोर पुकार सुन लिही, तोर कामना पूरा हो। मिश्रा जी कथे नी, एक लोटा सारी समस्या का। काकर बर हे वो? जेकर मन सच्चा हे, तेकरे बर। सब बर लागू। तोर मन सच्चा नहीं हे, त ते एक लोटा कथे, ते डीजल पंप फिट करके पूरा तरिया के पानी ल उलंद दे, कुछ नहीं हो। बोलो बजरंग बली की जय हो। मन हे चंगा, कठौती में गंगा। रावण के मन मैल भरे, पाप, तेकर सेती माता दर्शन नहीं। हमू मन झूठ फरेब में जियत, दिन भर में एक घाव न एक घाव लबारी मारथन, मारथो नहीं वो लबारी वो? हाँ कह न दीदी, महूं मारथन। दिन भर में एक दू ठन मर्डर हो जाथे, होथे नहीं? रेंगत हस, रेंगत हस, चांटी ल खूंद दे, मर गे, हत्या, जाने अनजाने, रोज। एक ठन गांव में दू झन छोकरा पीला रहा, एक के नाव रामू अउ दूसरा के नाव श्यामू। नाव सुरता रखे रहा, एक के नाव रामू अउ दूसरा के नाव, अउ दूनों के दूनों पेटे दो, पूरा बस्ती में चर्चा। ये दोस्ती नहीं छोड़ेंगे, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। जय हो। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, ये दोस्ती हम नहीं कतका बढ़िया हे। रामायण में गात बनत हे नी। ये आजकल के गाय ल सकबे, ये आजकल के गाना ला सुनबे त रामायण करती। मर जान, अइसे कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। डर लागथे। उरर उरर के कहीं कहीं कही ली, अउ घुमा फिरा के उच्च कराथे। मर जान। अब ठाल लबारी, ठाल लबारी, हैं? तुमन ला पूछत हों, ये दुनिया में काकरो कोई जान हे का? काकरो कोई जान हे? रतिस त आदमी कार मारतिस। फोकट के ठगत हे, बिकट ठगई चलत हे। हेलो, मैं तेरे बिना जिंदा नहीं रह सकती। एती फोन वाला अउ जादा लबारी मार देथे, मेरे को खाना पीना कुछ नहीं सुहाता है। अउ दोकहा बस स्टैंड में चाट खाता है। बोलो बजरंग बली की जय। ये झूठा है और यही चल रहा है। त असली जान कोन हे पता हे? असली जान ला मान, जेकर से तोर अउ मोर सारी दुनिया के जिंदगी चलत। असली जान कोन हे? जे हम सब ला अउ ये दुनिया चलत। दुनिया चले ना, दुनिया चले ना, उही तो जान हे। ये लट्टू के जान कोन हे? वो होल्डर, जेकर कुछ काय, सुलहर देबे झिम ले बुता जाही। तोर अउ मोर असली जान कोन? भगवान। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम ना चले हनुमान के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम ना चले जी हनुमान के बिना। राम ना चले जी हनुमान के बिना, राम ना चले जी हनुमान के बिना। राम ना चले जी हनुमान के बिना, राम ना चले जी हनुमान के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम ना चले जी हनुमान के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम ना चले जी हनुमान के बिना। प्रेम से बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। मैं बतात रहेंव, रामू अउ श्यामू पेटेन दोस्त, अउ दुनों दुनों कहाँ गिन? बजार। कहाँ गिन? न यहू पइसा धरे हे, न वहू पइसा। अउ बिन पइसा के बजार में खुसर गे। रामू अउ रामू खड़े होके एक ठन दुकान ला देखे। रामू हा खड़े होके एक ठन दुकान ला देखे। त ओकर संगवारी श्यामू हा तीरे, पइसा नइ हे, चल न भइया, पइसा नइ हे, चल न यार। झटकार दिस रामू हा। अउ का किहिस पता हे? देखे में थोड़ी पइसा लागही भइया, देखन दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। त वो काला देखत रहय, कते दुकान? जलेबी वाला आय हे, ले ले बाबू। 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 गरमे गरम जलेबी निकलत हे अउ रामू खड़े होके त ताते तात जलेबी ला अब्बड़ बेर ले देखबे, त मुहूं म लालच आही नहीं। लार वो सोचिस न बिचारिस, सीधा जलेबी वाला कर गिस रामू। ए जलेबी वाले, काय बाबू, कैसे दिए पाव? 10 रुपया पाव, मैं पिल्ला। एक पाव देना तो कि, एक पाव देना तो कि, सुरता राखे रखहू, पइसा वइसा नइ ओकर। एक पाव देना, जलेबी वाला दे दिस। रामू बइठिस शुरू, ओकर संगवारी देखे, ये बिन पइसा कइसे जलेबी खाथे रे? देखत भर ले देखिस ओकर मन नी माढ़िस। जब वो बिन पइसा खा सकत, मैं काबर देखहूं? वहू आ गे। जलेबी वाले, काय बाबू, कतका लगाए गा? 10 रुपया पाव, कोन कोन हे ले खा। देना त एक पाव, दुनो दुनो एक एक पाव धोकइन अउ शुरू। त रामू पहिली खात, जलेबी खतम, कागज ला फेंक दिस, मुहूं ला पोंछ दिस, अउ रेंगिस। जलेबी वाला कथे, "ए, पइसा?" रामू कथे, "का बात करथस? तोला 10 रुपया देंव? कतका बे? मैं झूठ फरेब ला बतात हंव ना, कइसे ठगथे दुनिया। ओ पेलाई ऊपर पेले रामू, अरे तोला 10 रुपया देंव। ते सीधा भाई 10 रुपया दे। दूनों झन के झगरा मात गे। अब अच्छा झगरा लड़ई होत हे, ततकी बेर ओकर संगवारी, ए जलेबी वाले, त एकर संग झगरा होय, गरम हो गे जलेबी वाले। काय बाबू, तुंहर दूनों झन के झगरा में मोर 10 रुपया ल मत भुलाबे कहाय। जलेबी वाला काका, तोर ह सुरता हे, ए नी दे हे का? अउ दे बर दूनों, दूनों नी दे। ठग से भरे हे दुनिया। सत्संग कर, विवेक के वृद्धि होही, भगवान तोर साथ रही, कोई तोला नहीं ठग सके। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। ताली बजा के एक भजन के आनंद। प्रभु तोरे चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। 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 रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। जय हो। हरि बोल। संझा बिहनिया मैं हा तोरे मंदिर म जाथंव। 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 तोरे मंदिर म जाके प्रभु फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर म जाके प्रभु जी फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर म जाके हरि फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर म जाके हरि फूल पान नरियर चढ़ाथंव। मन मंदिर म तोला बसा के, मन मंदिर म तोला बसा के गुन गावत रहिथों ना। राम तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। हरि तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। हरि तोर चेहरा आँखी मा झूलत रहिथे ना। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। रावण के तपस्या से माता परगट नहीं होइस। त जे जंगल में रावण तपस्या करत, तिही जंगल में एक गरीब आइस तपस्या करे। रावण अमीर हे, मंडल, अउ दूसरा नंबर में ते गरीब। कतका गरीब? न घर हे, न दुआर, न खेती हे, न खार। जंगल में रहय दूनों, दूनों पति पत्नी। निच्चट गरीब, कुंदरा बना। अउ जंगल में शिकार करे, मार के लाने तेला बेचे, दार चाउर लेके जिए खाए। एक दिन के बाद शिकारी शिकार में निकलत रहय, दरवाजा कर ओकर घरवाली छेक दिस अउ झगरा करिस अपन पति ल। जब ले तोर घर आए मैं कहीं के सुख नहीं पाए, जब ले तोर घर कहीं के सुख नहीं पाए। शिकारी कथे, "ते का रोथस रे? रतिस त तोला ओरमा झोरमा पहिनातेंव रे बाई, अरन बरन के लुगरा म सजातेंव, मार के लानथों, तेला बेचथों, त दार चाउर लेथों, अब मैं तोला काला सजाऊं?" त गरीबिन का किहिस अपन पति ला, "मोला गहना गुरिया के लालच नइ हे, मोला लुगरा कपड़ा के लालच, लालच नइ कहाय, आजकल के मन नइ हे कि वो त अलमारी नइ धरत, नवा डिजाइन लान दे। अभी नी लों कही ना, मुंह तुमा असन फूल जाही। तुंहर गांव के ला नी कहत भाई, हमर त। उही ला देख के गाना बनथे, जो दिखता है राइटर उसको लिखता है, अउ गाने वाला गाता। मोर बर ले मैं बतात काला हों, पूरा रंग झाझर, अभी पूरा छाय, त भगवान के गाना लगा कबे ना तो थोड़ा से आवाज ह दबती रही अउ कंजूसी रही। अब कृष्ण के गाना सुनेगा ये ताई। बोलो दुर्गा मैया की जय। आ देख, सिकरनीन किहिस, मोला गहना गुरिया के लालच नहीं, कपड़ा लत्ता के लालच नहीं, त कार झगरा करत। अतका दिन हो गे तोर मोर शादी, ना एको झन नोनी, ना एको झन बाबू। का काम के? तेकर ले तो मर जाते। एको ठन लइका। शिकारी कथे, लइका नइ हे ते मैं काय करूं रे? मोला झगरा करथस। तोरे सेती हे कि तोर सेती। शिकारी कथे, मैं का करेंव? ना ते कभू मंदिर जा, ना ते कभू पूजा करा, ना ते कभू रामायण सुना, ना ते कभू भागवत सुना, खाली सुत के उठ, मर जात हस टिपई मारे। तोर करम के भोगना हे, भगवान हमला बच्चा नी दे। भड़क गे शिकारी, मोर सेती लइका नइ आत, हाँ, तोर से। अब ते बता रे भाई, मोला का करना हे तेला तिही बता, मैं तोर मुताबिक चलहूं। ओकर घरवाली गुस्सा के मारे अपन घरवाला ल किहिस, धनुष बाण ला फेंक, तपस्या करे जा। अउ जब तक बच्चा के वरदान नइ पाबे, लहुट के घर, लहुट के घर मत आबे किहिस कपाट ला। ओकर घरवाला जोशिया गे, उही शिकारी अड़हा धनुष बाण ला फेंक दिस जंगल मा। अब कते जंगल पहुंच गे तपस्या करे। जिस जंगल में रावण बैठा, जे जंगल में रावण तपस्या करत हे, तिही जंगल में शिकारी आ गे। एक डहन रावण अउ दूसरा डहन शिकारी। बइठ। जिंदगी में पूजा पाठ नइ करे, मंदिर वंदिर कोई देवता के पाँव नइ परे। अउ तपस्या में बइठ गे। कते देवता ल बलाओं दादा? बिक्कट अकन तो देवता हे का? हिंदू मन के देवता 33 कोटि कथे, तभो ल कई झन ल पुर नइ आय। दूसरा के देवता ल झांकत। तोर देवता थेथला हो गे, हैं? अपन देवता ल मान, अपन धरम ल मान। बोलो जय जय श्री राम। हमर देवता अतका शक्तिशाली हे, हमला दूसरा डहन झांके के जरूरत नहीं है। मान के तो देख, मान गुण करना नहीं, मनोकामना पूरा नहीं होय, अब्बड़ पूजा कर दे। फर्रस पतरा म रोज के गुलाल बुक अउ सच्चा मन से गोहलन के पांव पर, भगवान ओमे बइठ जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। मानो तो मैं गंगा माँ हूँ अउ न मानो तो बहता। यदि तोर मन गंगा मान लिही तो वो नंदिया के पानी गंगा बन जाही तोर ऊपर, माने ऊपर। अब ये शिकारी सोचेगा, कते देवता ल बलाओं दादा, अब मोला न वंदना आय, न आरती, न न कुछ नहीं। त सुने रहा। जात हो दीदी? चार झन गिने रहू बहिनी। बोलो दुर्गा मैया की जय हो। शिकारी ला गुनौल होगे, कते देवता ल बलाओं, त शिकारी सुने रहा, जतका देवता हे दुनिया में, तेमे सबले सरल, सरल देवता कोन हे? सोझहा वो, हई सोझहा वो। देवों के देव, सोझा केहेंव तभो सुरता करना चाहिए ना। शंकर भगवान के का नाम हे? भोला। का नाम? का नाम? भोला मतलब सोझा। रमशीला घर के दमांद भोला भाला हे कथा। भोला के मतलब सरल, सीधा। शंकर जी के सुरता आगे। शिकारी कथे, कइसे बलाओं तोला, मंतर नइ आय मोला, कइसे बलाओं तोला? अउ सही मोला ना मंदिर गे हे, ना आरती में, ना रामायण में, का जानी, डायरेक्ट बलाओं तोला कि। अउ सही में डायरेक्ट बलाइस। अंदना बंदना, आरती मंतर वंतर कुछ नइ आय। सीधा चिल्लाइस ओ शिकारी ह, जय शंकर भोला, बलावत हवों तोला, गुड्डू दे दे मोला, मैं पाँव परत हों। कहाँ मंतर अढ़ा के? जय शंकर भोला, बलावत हवों, गुड्डू दे दे मोला, मैं पाँव परत हों। उही ह मंतर। 10 बजे बइठे दिन म, अउ शंकर जी बला, जय शंकर भोला, बलावत हवों तोला, गुड्डू दे दे मोला, मैं पाँव परत हों तोला। 2 घंटा भजिस, के घंटा? 2 घंटा। आसन डोल गे। विचित्र देवता हे ना। उ जय शंकर भोला वाला बा। उ डमरू वाला के आसन डोल डोल। पार्वती पल्ला दौड़त आइस, काय? काय भोला, काय? वो कते कर के मंतर हे? मोला समझ नइ आत हे, ते सुन तो। तब पार्वती कैलाश ले सुनिस, काला, जय शंकर भोला, बलावत हवों तोला, गुड्डू दे दे मोला, मैं पाँव परत हों। पार्वती कथे, महूं नइ सुने हंव भगवान कसम खा, ये नवा मंतर हे। त कइसे करबे भोला, कइसे करबे? अरे मोला तिराय सही लागत हे, मैं नइ रह सकों। अउ सही में शंकर मात्र 2 घंटा में साक्षात परगट। काकर कर? शिकारी कर। डम डम डम। डमरू ल बजाइस। एला 2 घंटा होय रहा हे। 10 बजे आय हे, 12 बजे। अउ डमरू बजाइस, आँखी ल मुंदे रहा हे। बट ले उघारिस शिकारी आँखी ल। अउ घुसक मारे, घुसक खड़े होइस। अउ शंकर भगवान ल चमका दिस। तपस्या करत तो समझ में नइ आय। ई करा के तो गड़बड़, गड़बड़, गड़बड़। कोन अस तेहा कहा? कोन अस? तपस्या करत ते करो, कोन अस तेहा? शंकर भगवान कथे कइसे टाइप के जग जगहार? अपने बला लेथे। मैं शंकर भगवान हों रे। त शिकारी का किहिस, का सबूत? हमन तो बबा पुरखा देखे नइ हन। ते शंकर भगवान अस तेकर का सबूत? शंकर भगवान ल तक गुनउल होगे। शंकर भगवान मतलब शंकर भगवान। अउ का सबूत? त हमन तो चीन्हे नइ हन गा। तब शंकर जी किहिस, जी भर के मोला देख ले, नजर भर देख ले, सिर से लेकर नख तक। यदि तोर मन में जना जाही, त रुकहूं, नी ते फेर जम। त शिकारी पानी परे अउ गोल किंजरे। ते शंकर भगवान, शंकर भगवान कथे कइसे टाइप के रे एकदम। इतना देर ले ओला निहारिस, देखिस, अउ सचमुच में जब भोले के झांकी दर्शन होगे, आत्मा चिंता नइ। आत्मा ह परमात्मा ल चिन डारिस, डंडा सरन गिरिस दाई हो। सारा ओरिजिनल प्रणाम। आजकल के लइका ल घोलंड के पाँव पर नी पारे। कनिहा नवे, बड़ा गजब हाथ थस रे। बोलो दुर्गा मैया की जय हो। आई दे छोटे बेटी हरे आगू के जैकेट वाली। हाँ। हाथ देकर बेटी खलखला के। ता हंसते रहो, खिलखिलाते रहो, सबके जीवन में खुशहाली बनी रहे। ता मुस्कुराना आज की दुनिया में आसान नहीं है, क्योंकि पग पग में दुख का बखेड़ा है। इसलिए आज राम दरबार में सबका चेहरा खिले रहे और भगवान करे सबके जीवन से दुख का साया दूर ले जाए मालिक, और सबको खुशी की सौगात दे। बोलो हर हर महादेव। शंकर जी के शरण में गिर गे गरीब शिकारी। अब खड़े होके रोइस, कस के रोइस। शंकर भगवान कथे, परगट तो हो गे हंव रे, अउ काबर रोथस? का रोथस? शिकारी कहाय, मैं जिंदगी में तोर पूजा नइ करे हंव। अउ ते बड़ा विचित्र देवता हस भाई, दुएच घंटा म परगट हो गे। तोर सही दयालु नइ हे। कस के रोइस। शंकर जी कथे, बस, बस, मांग वरदान, का चाहिए तोला? मांग। तब शिकारी का किहिस, सुनो, जय शंकर भोला, मैं दर्शन पा गेंव तोला, अब कुछ नइ लागे। कितना गजब बात किहिस अड़हा। जय शंकर भोला, मैं दर्शन पा गेंव तोला, अब कुछ नइ लागे मोला। शंकर भगवान कथे, ते नखरा मत मार, बुला ले हस। तेरे कारण चिलम को छोड़ के दौड़ा हूं। भराय रहिस तेला छोड़ के पल्ला। त वो का कहाय अड़हा, त तोला पी के आना जी। काबर आय तोर चिलम ला छोड़ के? तब शंकर जी बताइस, काबर आय पता हे? काबर? तोर मया के मारे, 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 तोर मया के मारे। जय हो। श्री राधे। जय हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर भगवान ला साफ किहिस शिकारी, मैं पा गेंव तोला, अब कुछ नइ लागे। जिसने भगवान को पा लिया, उसे कुछ पाने को नहीं बचा। नइ लागे। शंकर जी कथे, नियम मत बिगाड़, हमन परगट होथन, बिना वरदान दे वापस नइ जान। मांग। नइ लागे। मांग ना रे। नइ लागे गा। मांग ना रे। नइ लागे गा। भड़क गे शंकर भगवान, शंकर भगवान भड़क गे, उल्टा हो गे। मंगइया ह नइ लागे गा, अउ देवइया ह जोजियाय। आखिरी में शिव जी कथे, जब तोला कोई चीज के जरूरत नहीं, काबर तमाशा लगा, मांगबे ते मांग। टाइम खराब करता है। मांग। शिकारी डर्रा गे, गोड़ में गिरिस, पांव पर के का किहिस, जय शंकर भोला, मत भोसबे मोला, डर लागथे भोला। अब तोर मांग मांग कहई में, अब मांगत हों तोला, गुड्डू दे दे मोला। मांगेच मांग कथस त गुड्डू दे दे मोला। लब ले मुंदिस आँखी ल भोले बाबा, ओकर नसीब ल पढ़िस, बट ले आँखी ल खोलिस, अउ शंकर जी का किहिस, शिकारी, तोर नसीब में बाल बच्चा नइ हे। शिकारी कथे, वो तोर प्रॉब्लम, मोला मत बता, वो तोर समस्या हे। तपस्या करे हों तब आए हस, फोकट में नइ आए हस कहा। राट राट, काबर अड़हा पर मारे तीन थप्पड़। तपस्या करे हों तब आए हस, फोकट में। अउ सुन शंकर भोला, सोज भाई गुड्डू के वरदान दे मोला कहा। अब बिना वरदान दे जाबे भोला, बदनाम कर दूहूं। ते का समझथस मोला? शंकर भगवान कथे झगरा पालो पड़ गे। लेकिन वो तो निराला देवता हे। शिकारी, तोर नसीब में नइ हे, तभो ले मैं तोला दे बर तैयार, लेकिन एक शर्त हे। का शर्त? पुत्र पाने के बाद तुम्हारी मौत हो जाएगी। अब बोल, बेटा चाहिए कि मौत? शिकारी कथे, कइसे टाइप के फंसा दिस रे, अभी तो मैं ज्यादा बढ़त रहे, ये तो बज्र फंसा दिस। बेटा चाहिए कि मौत, अब ते बता। त शिकारी चालाक रहिस, सुन शंकर भोला, बेटा दे मोला, मैं मरे बर तैयार, लेकिन एक शर्त। यहू शर्त किहिस। शंकर भगवान कथे, तोर का शर्त? बेटा मोर मुताबिक होना चाहिए, मैं मरे बर तैयार। ये शंकर जी फंसा दिस। शंकर जी कथे, कइसना बेटा चाहिए, कइसना? शिकारी कथे, तोर सही। का? तोर सही। शंकर भगवान कथे, मेरा डबल रोल नहीं है। अब तोर सही शंकर भगवान के डबल रोल होही का? बड़ा गड़बड़ हो गे। शिकारी कथे, तोर सही नहीं है ना? नहीं, मैं एके झन हों। तब शिकारी का किहिस दे, तोर सही दुनिया में नहीं है भोला, त एक काम कर। का, का? ते आ हमर घर गुड्डू बन के ते। शंकर भगवान कथे, अच्छा फंसाइस। ते आ, तोर सही नहीं है त तिही आ, मोर बेटा बन, मोर भाग ला जगा। खुश हो गे भोलेनाथ। आज तक अइसना वरदान मोला कोई नहीं मांगे, अउ सही में नहीं मांगे। जेकर बाल बच्चा नहीं रहय, मंदिर जाथन त का कथन, एको ठन बेटा दे दे, एको ठन बेटी दे दे, उसने कथन नहीं। भगवान करा, ते मोर बेटा बन जा कि कथे का एको झन? भगवान ला, ते मोर बेटी बन जा कथन का? नी कहन। शिकारी किहिस, ते मोर बेटा बन के आ। शंकर किहिस, जा, मैं स्वयं तोर पुत्र बन के धरती में जन्म लूहूं। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। वरदान। शिकारी कथे, बने कहत हस ना, धुन गांजा वांजा की। मैं गरीब हूं, मोला धोखा पसंद नहीं है। जो वादा किया वो निभाना पड़े। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। रोके जमाना चाहे रोके खुदाई, तुमको आना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। भगवान के लीला देख, शंकर जी के वचन हारी, मैं तोर बेटा बन के जन्म लूं। तथास्तु। एतिक हाल सुनो, रावण के भिंभोरा फूट गे रहय वो। त लगातार माता के नाम जपन करबे, भगवान के नाम जपन करबे, त ते कतको पापी रह, तोर पाप हा धोवा जाय। करत करत अभ्यास के जड़मति होत सुजान, रसरी आवत जात ही सिल पर परत निशान। लगातार माता ल पुकारिस, रावण के मन के मैल दूर। बघवा रेंगे लग गे। काकर डहा? लंकापति डहा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल ले आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। आजा, आजा, आजा हो। आजा, आजा, आजा हो। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। बोलो शेरा वाली माता की जय हो। दुर्गा प्रकट रावण के आगे, हे लंकेश, तेरी कामना सिद्ध हो। रावण उठ गे, का चाहिए? लंकापति कथे, माता, तोर दया से मोर लंका में कोई चीज के कमी नहीं। बस दिव्य कन्या मोला वरदान में दे दे दाई, बस उही कमी हे। मोर बेटी के सुंदरता त्रैलोक्य सुंदरी हो, अइसे सुंदर बेटी के मन। माता रानी किहिस, रावण, तिही बता, तोला काकर सही सुंदर बेटी चाहिए? रावण एती ओती गुनिस, अंत में माता के रूप में रावण के नजर टिक गे। रावण किहिस, दाई, मोर बेटी के सुंदरता तोर समान होना चाहिए। बोलो दुर्गा मैया की जय हो। माता किहिस, जा, मैं स्वयं मंदोदरी के गर्भ से दिव्य कन्या बन के लंका में आहूं। लेकिन याद रहे रावण, जे दिन लंका में मोर अपमान होही, तिही दिन मैं अंतर्ध्यान हो जाहूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। एती माता वरदान दे दिस, ओती भोला रावण चलिस लंका, अउ शिकारी चलिस कुंदरा। वरदान देवइया मन लहुटिन। दुनो, दुनो। चाय बेटा, एकदम चुप्पे चुप पीना हे। हाँ, अउ पिए के बेर गोठियाबे ना त उलगा जाथे। हाँ, ताली बजा के दू घा भजन बोलो, ताली बजा के भजन बोलो। अउ जे डिस्पोजल धरे हो, तेमन मत बजाओ। पूरा नीते ता। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो। जात तो हे दीदी, ताकत दे बर, एनर्जी वाला, अब थोड़ा ताकत करो। अउ सही बात हे, ठंडा बढ़े, हैं, अउ रात ह तको चढ़े। गोविंद मेरो है, गोपाल मेरो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। जय हो। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल भगवान के भजन करथे ना, तेकर बानी हा मीठा हो जाथे। बानी मीठ हो जाथे, अउ जेकर बानी मीठा, तेकर जिनगानी मीठा। माता रानी वरदान दे दीस, भोले बाबा वरदान। अउ दुनों दुनों लहुटिन कैलाश। उच्च दुर्गा हे, उच्च काली हे, अउ उच्च शेरा वाली। हाँ, बघवा वाली बघवा में, अउ बइला वाला बइला लहुटिन, त बघवा वाली अगवा गे, अउ बइला वाला पछवा गे। माता रानी अगवा गे घर आए के बेरा। अउ नंदी वाला वो पछवा गे। कैलाश में बघवा ल उतरिस, बघवा वाली दाई हा, अउ अपन बघवा ला पार्किंग में खड़े कर दिस। सब घर पार्किंग रथे, रथे नहीं वो? तुमन, हाँ, वहू हो कहा था। गाड़ी मोटर खड़े करे बर सब घर जगह हे नहीं दाई हो? सब घर जगह राखथन। अउ मैं पिल्ला गाड़ी मोटर ल उही तीर में खड़े करथन। नोनी के स्कूटी उहीच कर, पापा के होंडा, डोकरा के साइकिल, लइका के साइकिल, पार्किंग कैलाश में तक रहा। बघवा ल खड़े करिस, भीतरी डहन खुसर गे माता जी। बाद में बइला वाला आइस, बघवा के बगल में बइला ल खड़े करके वो खुसर। बघवा बइला ल देखे, बइला बघवा ल देखे। वही तो खासियत हे शिव के दरबार, शेर और बैल एक साथ। बघवा बइला ल पूछे, "कइसे बिकट टाइम लगाय भैया? नाश्ता वास्ता करत रहे।" तब बइला हा बघवा ल बताय, "जंगल में कहाँ पिक्चर भैया, वहां कोन पतंजलि दी?" बताय के मतलब, शिव के दरबार ओकरे सेती निराला हे। शेर और बैल एक साथ रहते। हमर डहर रही, एक पेट के जन्मे लइका एक साथ निराला। मेरे को बांटा हो। अब एक पेट, शिव के दरबार, शेर और बैल एक साथ, दुश्मन को एक जगह रख। गणेश के सवारी, गणेश के सवारी का हे? गणेश के सवारी वो मुसवा, अउ शंकर के गला में कट्टर दुश्मन हे सांप अउ मुसवा। लेकिन उकर गा, एक दिन शंकर भगवान बइठे रहे, ये हे। अब मुसवा ओती ल नहाकत रहे, जस्ट, अउ जस्ट मुसवा नहाकत हे, अब ये शंकर के टोटे वाला अतकीच कर दिस, अतकी मुसवा खड़े हो गे, मुसवा खड़े हो गे। सांप। कइसे कर देथे, कइसे कर देथे? सांप हा मुसवा ल किहिस, "I am sorry भैया।" बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर के गला में नाग, अउ बड़े बेटा कार्तिक के सवारी मजूर, सांप अउ मजूर के एक से बढ़ के एक दुश्मन, लेकिन उकर घर टोटल सुमति, तेकर सेती शिव के दरबार सबसे आगे कहलाथे। अउ शंकर जी ल ओकरे सेती डिग्री मिले का? देवों के देव महादेव। अउ कोई देवता महा नहीं लगे। फोकट में महादेव किहिन होही का? नहीं, ऑल फैमिली जगत कल्याण करने वाला। कोई देवता के पूरा खानदान के पूजा नहीं होय, केवल शंकर भगवान, केवल अउ केवल शिव जी के पूरा टोटल सबके पूजा करथन। अउ दूसरा देवता कइसे नहीं लावत? शंकर के पूजा करथन नहीं, पार्वती के पूजा करथन नहीं, ओकर बेटा मन के पूजा कार्तिक, गणेश, ओकर बेटी के पूजा, बोलो शोक सुंदरी माता की जय हो। ओकर बहू मन के ता रिद्धि अउ कोनो देवता के बहू ले अइसे करतो? शंकर भगवान के बहू, रिद्धि सिद्धि। ओकर नाती के तक पूजा करथे दुनिया, शंकर भगवान के नाती के, शुभ लाभ। ओकर नतनीन के तक पूजा होथे। कोन हे? मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता। मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की। जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ। जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ। हे जय जय संतोषी माता, जय जय माँ। जय जय संतोषी माता, जय जय, जय जय संतोषी माता, जय जय माँ। जय जय संतोषी माता, जय जय माँ। बोलो संतोषी माता की जय हो। अब दुनों दुनों बइठिन, भीतरी के बात सुनो। अब्बड़ बेरा म भोले बाबा आइस, माता रानी कथे, मोर ले पहिली गे रहे, कइसे देरी होगे तोला? हे भोला, शंकर जी कथे, वज्र फंसाइस मोला। कोन ह? उही जय शंकर भोला। कइसे किहिस? गुड्डू दीदी मोला किहिस। त ओकर नसीब में गुड्डू नइ रहिस। त कइसे? त बोल देहूं। तब मोला ओकर बेटा बन के धरती में जनम लेना हे। मोला स्वयं जाना पड़ही भवानी। कइसे करबे ते? मोला जाना हे शिकारी घर गुड्डू बन। माता रानी कथे, अच्छा बनी, अच्छा बनी। वो जाना हे कथों तो अच्छा बनी। मतलब, तब माता जी किहिस, मोर ल सुन, ते शिकारी ल वरदान दे, अउ मैं ह रावण ला। बढ़िया बनी। ते शिकारी घर जाबे, मैं रावण घर। कोने जहूंच कहाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बड़ा सुंदर बात बोलिस माता, देख, ते शिकारी घर जाबे, मैं रावण घर जाहूं। ओती ते आबे भोला, एती मैं आहूं भोला। ओती ते बाढ़बे भोला, एती मैं बाढ़हूं भोला। देखे ल आबे मोला, शादी करबे भोला की। बोलो दुर्गा मैया की जय हो। दुनों दुनों खुश, त देरी काबर करबो? हव, जब दुनों दुनों जाना हे, त देरी के बात। वरदान ला फलित करिन माँ भवानी अउ शिव जी। अउ जइसे फलित करिन, सिकन्निन के गर्भ में शिव जी आगे, अउ मंदोदरी के गर्भ में माँ जगदम्बा। दुनों गर्भ ठाए, गर्भवती। अउ जहाँ बेटी बहू गर्भ ठहरथे ना, चेहरा के सुंदरता, सुंदरता बढ़ जाथे। हाँ, सियानीन मन देख के जा। अभी उसने बात को वो तो चेहरा देख के परख डारथे, सियानीन मन गर्भ ठहरथे बेटी बहू। अब कई झन अब्बड़ तकलीफ पाथे दीदी, ढाक ढाक ले हो जाथे। कइसे दिखथस बिसहीन? नी खवाय बाबा, नहीं, नी खवाय। खाली बोलो दुर्गा मैया की जय हो। जय होवे तेरी, जय होवे, जय होवे तेरी, जय हो। जय होवे तेरी, जय होवे, जय होवे तेरी, जय होवे। बांके बिहारी लाल तेरी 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 जय होवे। भगतन के रखवार तेरी जय होवे। भगतन के रखवार तेरी जय होवे। अजी भगतन के रखवार तेरी जय होवे। भगतन के रखवार तेरी जय होवे। प्रेम से बोलो भोलेनाथ। भगवान के लीला देख, दुनों के दुनों गर्भवती, गर्भ ठहरथे, तपस्या हे, 10 महीना के माता बन, तेकर बाद माता के दर्जा मिलथे, 10 महीना के तपस्या। हम माता च बन सके, ले तो छोकरा पीला के पेट में एक ठन लोढ़ा ल बांध, तरिया जही तेती हेर दी। निमास हे। ममतामयी माता कथे ओकरे। हमर मन कर ममता नइ हे, केवल माता ला उपराहा दे हे भगवान ममता। ता दुनों के दुनों। आजकल अब्बड़ सुविधा, पहिली ओतेक सुविधा नइ रहिस। गर्भवती माता मन बर बहुत व्यवस्था, ता आंगनबाड़ी अलग, मितानिन मन, वो भुसरुंग ले सहायिका खुसर जाथे, रेडी टू झोंकाय बर आगे कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। पहिली अब्बड़ तकलीफ पाय, अब जगह जगह सुविधा, ता दुनों के गर्भ बढ़े लगे। त गर्भवती माता कहीं खाहूं कथे ना, तेला खवाना चाहिए। ओकर मन मथा दे। रावण रोज के पूछे, आज क्या खाना है बोल, क्या लाना है? मंदोदरी कहा है, मसाला मत रंधन मन देखन, त का खाबे? अम्मा टहरा भाग। रावण ओकर मन इच्छा भोजन करवा। अब एती के हाल सुनो, कुंदरा वाला घर, उस शिकारी का कहा, हवे तेला खा, नी सुहाय ते सुते रह। मैं कहाँ तोर बर रसगुल्ला लानहूं रे? बोलो दुर्गा मैया की जय हो। गरीबी में भोला, अउ अमीरी में माता, अउ दुनों के गर्भ बाढ़े लगे। आठे पाठे, अरे 9 महीना के बीतते, 9 महीना के बीतते, आधा रात जंगल के कुंदरा में पीरा चालू। आई नवा महीना क्या को? असरवाई रो। सिकनी, आधा रात के कोन जाही दाई? अउ ओकर घर वाला सुतत रहय दो कहा। बिकट नाक बाजे। लेंटर घर में कहूँ सुत जबे नहीं, नाक वाला बगल में ते रात भर नहीं सुतस, निमान से पल्ला भाग जाबे। बादर गरजत के। अउ जादा उमर होथे ना, तहानी छेदा घोला जाथे, अउ जादा बात। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, सियान मन के ते अउ देखबे ना, बड़ा खतरनाक बुलडोजर चलाय। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। पीरा बढ़िस, त भगवान ले याद करिस, जेकर कोई नहीं हे, तेकर ए मालिक। उही ले याद करते करते बेहोश हो गे। जंगल के कुंदरा वाली, जेमे भोले बाबा मूर्छा खा के, भोले बाबा के दया, मम्मी हा बेहोश, ओतकी बेर नानचुन नानचुन गुड्डू। बोलो दुर्गा माता की जय हो। ए दे दीदी, ये मुड़ी हो। ए दे। ए हाथ ए बहिनी, निमान से। नाने चुन। सेंकाही त सोझियाही दीदी। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। अर्धरात्रि महतारी बेहोश अउ गर्भ से प्रगट, अउ बगल में सुते हे, अउ लात में मम्मी ल खुतेला जाग गे, उ सिकनी, अउ जागिस त का देखिस, बेटा, कतको तकलीफ पाय रहा, बच्चा जनम देबे, माता, ओकर लइका ल पवा दे तो अपन सबो दुख ला, पीरा ला भुला जथे। हाँ। यहू। भले पीरा खाएंव रे, राजा बेटा पाएंव रे। अस झुलाइस। पोहागे, पोहागे। अब पोहाइस ता ओ शिकारी ल जगाइस, ए शिकारी, जाग, बेटा हे। शिकारी धरी, ये। ओकर घरवाली कथे, रा, रा, रा। दुकान खुल गिस होही, जा आटम बम लान बे। Atom bomb. शिकारी कथे, पइसा नइ हे, बेचे रहेंव तेकर चौन लेता। एक ठन लान में जाना, एक ठन बनाई का तो। रो डारिस वो, बिचारा रो डारिस, दीदी, अतका सुंदर बेटा हे, आटम बम बर पइसा नइ। अब अपन घरवाला के आंख में आंसू देखिस। सिकन्नी का किहिस, मत रो मालिक, मत रो। दुनिया के मन फटाका ल फोरथे, ते एक काम कर, का, का, टीपा ल फोर। अब पइसा नइ हे फटाका के, टीपा ल फोर। हाँ? सही में बिचारा गरीब टीपा ल निकालिस दीदी। अस पिटाई पीटिस, फूटा फटाका खुशी। ये महतारी रोय वो गरीबी। चड्डी ले बर पइसा नइ बेटा। एक ठन आटम बम बर पइसा नइ हे, त कहाँ बाबा सूट, त का करिस? लुगरा ल चिरिस, लुगरा ला साफी अउ शंकर जी लपेटिस, मुच मुच करिस। बढ़िया करथस मम्मी, मेरे को बाबा सूट पसंद नहीं है। हाँ? एती ये आइस, ओला सिग्नल मिल गे। कोन ला? लंका वाली ला। हमर भोला घवा गे, हम कार खुश रे रहो। आने वाले आ गए, आने वाले आ गए। आने वाले आ गए, आने वाले आ गए। चूड़ियां खनकी खनकाने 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 वाले आ गए। बोलो जगदम्बा मैया की। लंका में दिव्य कन्या मंदोदरी के गर्भ से, ओकर सुंदरता कोई कभी वर्णन नहीं कर सकता। अतेक सुंदरी, इतना फटाका, इतना। नोनी आए राजा घर, फटाका फोरे घरो। दुकान में भीड़, दिदगडम, दिदगडम, डम दिदगा। आवाज पारक मन बाद में गिनबो। दिदगडम, दुकान वाला कथे, मिर्चा फटाका बांचे हे। दर्जन भर मिर्चा फटाका फोरी। खुशी पूरा लंका, चारों दिशा नेवता दिस। लंकापति दिव्य कन्या पाय। ता अउ सगा आवत जात हे, रावण स्वागत करत जात। अतिथि देवो, हाँ, सगा आना चाहिए अउ सगा के स्वागत करना चाहिए। एक घर सगा नइ आय, गांव में एक घर अइसे रहय, सगा च नइ आय, अगल बगल सब घर आय, उंकरेच घर नइ आय। ओमन सौंक मरे, कइसे सगा नइ आय? सब घर आथे, एकरेच घर नइ आय। अब्बड़ सौंक मरे। तब भगवान माया करिस, ओकर मौसा पहुंच गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। उही घर गोसानी के मौसा, ये दाई, अतका व्यवस्था। हाँ। रखिया बरी, मुनगा, आलू, पताल चटनी अलग, नींबू चटनी अलग, अथान चटनी, लाखड़ी भाजी अलग। पापड़ पापड़ सब, अउ फूल खवई, अउ मौसा ला सुतई। सगा। बिहनिया ले भजिया तल दिस, मौसा घर जाही दाई। हाँ। अब मौसा घर जाथे, भजिया ल खाइस अउ टीवी देखत बइठ गे। 2 बज गे, फेर भात रांधिस, ओ सगा कार जाथे हो। फेर रुक गे। एक दिन बीत गे, दू दिन, पांच दिन, एक हफ्ता। अब ये दुनों के दुनों गोठियाय, सगा कइसे नी जाय हो? अब पहिली का कहा, सगा कइसे नी आय? अब ये सगा टरत एक हफ्ता हो गे। ओकर घर वाली कथे, "एक काम करबो।" कइसे? सगा ल खेदे बर सगा के आघू म झगरा होबो, बोलो दुर्गा मैया की। अउ सही म बहाना बनई, अउ सगा सार घर गोसार बइठे रहा, अउ झगरा के बहाना। त ओकर घर वाली रंधनी कुरिया, "काय? पानी लान तो।" त ये बड़ बेर में लानिस, बहाना बन गे। कतका बेर के तोला पानी मांगा हे रे भाई, मरइया मर जाय, तोला गिलास नी धरात रही कोन। बहाना बन गे। ओकर घर वाली रोय। मैं रांधों नी, जब होथे तब मारे चल, मैं रांधों नी। ओकर घर वाला कहा, "मत रांध, मैं रांधोंच नी, मत रांध।" त सगा सुने वो, मैं तो लांघन मर जाहूं दादा। वो रांधों नी कहा, अब ये मत रांध कहा। अउ उसने रोत रोत चल दी। ओकर घर वाली रंधनी कुरिया, मैं रांधोंच नी, रांधों नी। सगा झोला ला रोइस, नोनी ल बता देबे बाबू, अब जात हंव। हाँ, जात हंव, नोनी ल बता दे। अउ सगा निकल गे, अउ सगा निकलिस अउ तहाने घर गोसान झांके गीत धुन नी। गली मुड़क गे खुश, ए घर गोसान हे, ओकर घर वाली रोत रहा, ओकर चालू, मैं रांधों नी, मैं रांधों नी। ओकर घर वाला कथे, "चुप ना, सहीच के गारी थोड़ी न दे हों।" गिज्ज ले हाँसिस, महूं सहीच के थोड़ी रोवत हों का। अउ दुनों के दुनों हाँसत रहा, दुनों के दुनों हाँसत रहा। वो झोला वाला सगा फेर आ गे। महूं सहीच के थोड़ी न गे रेहेंव। तइसे तइसे तो आज माता रानी लंकापुरी में आगमन होय। अब भोलेनाथ गरीब के कुटिया में, दोनों डहर खुशी के लहर, आनंद उत्सव के लहर छाय। बोलो जगदम्बा मैया की जय हो। हाँ, आज चहुँ दिशि आमंत्रण हे। अउ निमंत्रण पाके सब माता के दर्शन बर आत। देव ऋषि नारद लंका की ओर बढ़े लगे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। सुंदर नामकरण, बेटी के नाम मंदोदरी के सुपुत्री के का नाम? त मंदोदरी धरिस का नाम? तारा। का नाम? जोर से, अउ जोर से। आधा झन ला माननी हे। का तारा हे दाई? अतेक बड़ राजा के बेटी तारा, कपाट बेड़ी दे दे लगा दे तारा, कुची गंवा गे कुछ। बने नाव नी धरती, का तारा, तारा। रावण कथे मंदोदरी, मान नी आत रे, नहीं, मैं राखूंच महाराज। त सुन, ते धरे हस, तहू नाम चल। मैं ओला सुंदर बना देत। बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण जय घोष करे। रावण ओमे जोड़ दिस, तारा सुंदरी, तारा, रावण की पुत्री के नामकरण। बोलो तारा सुंदरी माता की जय हो। आज भी विद्यमान हे। रावण के अपमान के कारण लंका ला त्याग दिस, अंतर्ध्यान, तेकर सेती रावण के बेटी नइ हे कथे, जबकि रावण माँ भवानी ला बेटी रूप में पाए रहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। तारा सुंदरी नाम था। अब यति एक एटम बम बिजली कल छठी। तब बोले, इहाँ सोन के पलना, अउ गरीब घर पर्रा, इहाँ मखमल, उहाँ कथरी, इहाँ रेशम डोरी, उहाँ नरियर बुच। अउ दूनों डहर झुलात हे। अउ चलो, महूं निवेदन करों, आज आपके गांव में भोले बाबा अउ माता रानी कथा के भाव जन्म लेके आए हे अउ सब मिलके सुंदर भोले बाबा माता रानी ला झुलावन। बोलो शंकर भगवान की जय हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब कोई से निवेदन, अउ समय हे त मैं लड्डू ल देखथों ते बरबे नइ करत हे। निमान से कांक कांक के कांक। अब बेरा तको हो गे हे, है नी? 1 होवत हे, देख होवत हे। तो चलो, भोलेनाथ अउ माता रानी के सब मिलजुल के उत्सव मनान। बोलो दुर्गा माता की जय हो। सरजू के तीर अवध एक नगरी, अवध एक नगरी हे हो, जहाँ राम के अवतार सोहर मंगल होवत। जहाँ राम लिए अवतार सोहर मंगल होवत हो। जहाँ राम लिए अवतार सोहर मंगल होवत हो। जहाँ राम लिए अवतार सोहर मंगल होवत हो। एक ठन बात पूछत हों, तुंहर गांव में सोहर चलथे नहीं? आई छट्ठी में वो, अउ लइका ल नचाथे नहीं वो, बइठे बइठे वो। हव कथे, बइठे बइठे कइसे नचाही? हाँ, एक ठन निवेदन करों, खड़े होके भोलेनाथ के जन्म में ताली बजा दो। एक बार अपन स्थान में खड़े होके शिव शंभु माता, बोलो दुर्गा मैया की जय हो। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बोलो हर हर महादेव। थोड़ा झूमना हे दीदी, खड़े हो गए। हो ललना जुग जुग जी। कोन घड़ी राम, कवन घड़ी लक्ष्मण, कवन घड़ी लक्ष्मण हो ललना, कोन घड़ी भरत भुवन, सोहर मंगल होवत हो। ललना कोन घड़ी भरत भुवन, सोहर मंगल होवत हो। रारा हो, अब खड़े हो गए हो नहीं? अब खड़े हो गए हैं यार, त थोड़ा थोड़ा, थोड़ा झूम जाओ भोले बाबा ला, अउ माता रानी गोदी में उठा लो। ए डिग डिगा डिग डिगा। बाबा इतना। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाहू हो, सबो मही डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाहू हो, सबो मही डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाहू हो, सबो मही डिगा। जय हो। हाँ, ये मौका रोज रोज नी मिले। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे। सत्संग के मजा राजा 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 रे। जय हो। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। कोनो बेटी ला बेटी बना लो, अउ कोनो भोला ला बेटा बना लो। हाँ, नाता जोड़ लो। ये मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। बोला जय जय श्री राम। जय जय श्री राम। ये मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना। मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। मोला निक लागे भोला, मुच मुच हंसना तो। मुचुर मुचुर हंसना तो, मुचुर मुचुर हंसना तो। मुचुर मुचुर हंसना तो, मुचुर मुचुर हंसना तो। मोला निक लागे, मोला निक लागे भोला, मुचुर मुचुर हंसना तो। मोला निक लागे भोला, मुचुर मुचुर हंसना तो। बोलो श्री बांके बिहारी लाल की जय हो। भोलेनाथ अउ माता रानी पूरा संसार अउ चढ़ जाही त चढ़ जथे गा। आओ, समय है नहीं? आओ, हाँ, चलो विराजो अपन अपन स्थान में। हाँ, हर भगवान भूत भवन भोले भंडारी आज गरीब के कुटिया विराजे हे अउ माता रानी जगदम्बा लंकाधिपति के कन्या बन के गोदी में सुख देवत हे। हाँ। अब सबसे निवेदन, थोड़ा से ताली बजा के भजन, फिर शंकर जी के नामकरण के बाद विराम होही कथा। बोलो दुर्गा मैया की जय हो। काबर शंकर जी के नामकरण बड़ा मुश्किल में होइस। माता रानी के नाम धरा गे, शिव जी के नामकरण बड़ा दिक्कत में होइस। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताली बजा के सब कोई राधे राधे रटो चल आएंगे बिहार। इसने माही आधा जान नहीं कहा, सब कोई बजाओ। हमन यहाँ कांक कांक के कहाथन। हैं? तहु मन थोड़ा तनियाओ, तब तो मजा आही। राधे राधे, राधे राधे रटो, आएंगे बिहार। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। कई झन ठगाथे। सही गाना हे, ईमान से कोई भी काम करना हे, सही करो, तब फल पूरा मिलही। कोई भी काम अधूरा, पूरा करो। गाना हे सही, एक्टिंग वाला नहीं। गाथा तेला खुल के गा। आएंगे बिहारी चले, आएंगे बिहारी। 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 राधे राधे। जय हो। राधे राधे रटो चले, आएंगे बिहारी। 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 बोलो राधा रानी सरकार की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। जय जय श्री राम। जय जय श्री राम। कतको झन मन न मोर जी बिट्टा किरिया खा डारे हो कैसे? आ जाओ। माता रानी के नाम धरा गे। का नाम? तारा सुंदरी। आगे चल के उही माता के नाम काली सुंदरी के नाम से विख्यात होइस। अभी काली सुंदरी के रूप में अधिष्ठात्री देवी हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब एती छठी घर में वो टुनटुनी वाला हे। नारायण, नारायण। ए दादा रे। हाँ। अब वो नारद मुनि ला पाँव धो के बइठारिस, आरती उतारिस। अउ लइका ला पवई, सगा आथे तेला छठी के दिन लइका ल पवाथो नहीं वो। अई लइका ल वो, एला पवई। नारद मुनि पइस, त वो तो त्रिकालदर्शी, ओला देख के जान डारिस, ये साक्षात दुर्गा हे। त मने मन में नारद पाँव परिस, त यहू हा आँखी के, एला वो खुश रहा, खुश रहा। नारद मुनि कथे, "दादा, ये तो सब उहाँ दुर्गा दाई आगे, रावण मंदोदरी आगे।" हे देवर्षि, त्रिकालदर्शी, त का होगे? कइसने दमांद मिलही गा? रावण के बुद्धि ल देखत हस, लइका आगे ना। अब वो दमांद, मेरा दमांद कैसा होगा? नारद मुनि कथे, "बाढ़ही तहन बला लेबे, विचार के बता।" आज बता देना का? त लइका का कंकेल नहीं पिए हे। अब तोला दमांद कैसे? बता दे महाराज। नारद मुनि कथे, "आज बताहूं त तोला तकलीफ हो जाही रावण।" कइसे? त सुन, तेरा दमांद कोई राजा नहीं होगा, तेरा दमांद राजा नहीं होगा। रावण कथे, "महाराजा होगा।" त का होगा? नारद मुनि कथे, "शिकारी के बेटा सन तोर बेटी के शादी होही तय।" उही टिपवा वाला। भड़क गे रावण, "नारद, जबान को लगाम दे, सोने के लंका का राजा हूँ अउ शिकारी बर मोर बेटी देहूँ, खबरदार।" नारद मुनि कथे, "तोर गरजे ल कुछ नहीं होय, जोड़ी जांवर ऊपर वाला बनाथे।" बोलो दुर्गा मैया की जय हो। ओकर संग शादी होके रही। नारद मुनि के जबान नी कटे। तब तो रावण कथे, "मैं रावण हों, ते बइठे रह, अभी तोर जबान ला झूठ।" थपड़ी पीटिस, "सैनिकों, हुकुम।" सैनिक हाजिर, लंका जाओ, जंगल के कुंदरा में जतका छोटे लइका होही, तेला जान सहित मार दो। न रहे बांस। बांस। बड़ा भारी शिकारी के टूरा दमांद। जाओ। सब लइका मन ल मार दो। रावण के सैनिक जंगल में बगर गे दाई। अब एती शिकारी के हाल सुनो। शंकर भगवान कहे रहिस, पुत्र पाने के बाद तुम्हारी मौत हो जाएगी। शिकारी ला बघवा ह डंक के खा दिस जंगल। डोकरी जा, मोर पोसइया बेटा, मोर दादू। अउ नाव नी धराय, काबर? छट्ठी बर पइसा नहीं। अब एती जंगल में रावण के सैनिक दौड़ात, मारो, मारो। लइकोरी मन भागे, लइका, बचाओ। कोन बचाही? रावण के सेना। नान नान लइका ला छीन छीन के मारत जाय, मारत जाय। अउ कती आत, कती? जेती भोले बाबा खेलत हे। खबर सुन डारिस डोकरी, शिकारनिन वो, परम मोही दीदी, लइका ला। डोकरी अस भगई भागे। शंकर भगवान ला बोही, मोर बच्चा ल बचाहूं भगवान। भागत, भागत, भागत नंदिया खड़ में निकल गे जंगले जंगल। अउ नंदिया खड़े, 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 खड़े। सैनिक दौड़ात, पकड़ो, पकड़ो। डोकरी थक गे, थक गे, जांगर जांगर नी सकय। उतारिस, मैं अब तोला नी बचा सकंव बेटा। रावण के सैनिक तीर, जय गंगा मैया, मोर बच्चा ला तोला सौंपत। पर्रा सुद्धा गंगा मैया में बोहा दिस। भोले बाबा बालू गंगा मैया सौंप। अब डहार में वो लइका पर्रा में खेलत, डोकरी बेहोश। ओती रावण के सैनिक आइस, रावण के सैनिक। अउ देखिन डोकरी बेहोश, अउ लइका ओ तो बीच में धार में जात, धार में बीचों बीच। रावण के सैनिक मन कथे, कइसे कर, सब लइका ल मारना हे, आदेश। आधा झन कथे, अरे वो काला बाची, एक एक कनक होही तहन खपलाही अउ बूड़ के मार। असली वाला ल छोड़ दी अउ बाकी लइका ल मार। कंस के सैनिक, वो तुलु लुलु बांच गे। गोकुल में अब नान नान लइका ला मरवा दी। शंकर भोला बांच गे। अब गंगा धार में खेलत जात। हाँ, गंगा मैया परगट होइस, अब भोले बाबा ल पाँव परी, भोला, कहाँ लेगों तोला? बोहात हे। त वो गोठियाय, कोन? उही बालक। हे गंगा, गोगापुर शहर ले जा, जहाँ राजा नरेंद्र देव पुत्र कामना निमित्त गंगा स्नान करत, ले जा अउ सौंप दे। सचमुच में गंगा के धारा भोले बाबा खेलत खेलत जावत अउ नरेंद्र देव राजा गंगा स्नान कर सूर्य ल अर्घ दे के गंगा मैया ला निवेदन करत रहय, मोर झोली भर दे माँ, एको ठन औलाद दे दे। पर्रा हा नरेंद्र देव के आगे म आके गंगा मैया झेलार दिस। अउ जब आँख खोलिस, तब बेटा, अउ बेटा कइसे? चंडी बरत, देवों के देव महादेव के बाल उठा लिस अउ चिल्लाय, किसका बच्चा है? कोई नहीं। आकाशवाणी, हे नरेंद्र देव, यह बालक आज से तेरा पुत्र कहलाएगा। बोलो भोले बाबा की जय हो। छाती में लगा लिस अउ लेगिस घर। चारों मुड़ा नेवता दिस। त इहाँ नाम धरे बर गालव ऋषि आइस। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। गालव ऋषि के आगमन में भोले बाबा के नामकरण होइस। अउ ओकर नाम गालव ऋषि संस्कार दिस। गौर से देखिस त का देखिस? वो बालक के गले में ये हा फुफकारत हे। कोन देखत हे? दाढ़ी वाला बाबा जी। जान गे। गालव ऋषि कथे, जय हो, जय हो, भोले बाबा की जय हो। राजन, तेरे पुत्र का नाम नागेंद्र देव होगा। ये नागों का देव है, नागेश्वर है, इसलिए नागेंद्र देव के नाम से जगत में जाना जाएगा। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। खूब दान करिस महाराज नरेंद्र देव, अउ पुत्र के नामकरण कर गोदी में खेलाते शंकर भोला इंकर घर अउ लंकापुरी में माता रानी दोनों आनंद उत्सव मनाते समय बितावत हे। अउ निवेदन चाहूँ, काबर कल हमर कार्यक्रम बस्तर जाना हे, लंबा हमरो सफर हे दीदी। हव, काली हमन उड़ीसा बॉर्डर ले आए हन, रोज भगवान ह बने दुरिहा दुरिहा म ढकेलथे, एत्ती जात हन, एत्ती जात हन, अउ जात ले पोहा जाथे दाई, निमान से वो। सुते ल नी मिले, आँखी कान खोर्रा खोर्रा। त गोठियाय नी सकत तभो ले जा, जा कुछ कथ। अउ आथों, त जब तक के बोली खुलत रही, भगवान बोलात रही, बोलत रबो। राग नहीं, अनुराग हे। बोलो बजरंग बली की जय हो। तो चलो, एक भजन के आनंद, सब मिलजुल के फिर सुघर आगे के कार्यभार ये गुरतुर गुरतुर भाखा बोली में बोलैया पावन मंच के सकलैया बटरैया के निर्देश चलही। अंतिम सबसे निवेदन, ताली और बानी सबके बोले। मस्ती में रंग मस्ताने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। सबको एक घाव जय घोष करो। शिव अउ भवानी के कथा चले। बोलो हर हर महादेव। अब ये वाला ताली बजाओ भाई, वो सुटुर पुटुर वाला बात। रेडी? मस्ती में रंग मस्ताने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए। मस्ती में, मस्ती में, मस्ती में, मस्ती में। भजन का कहाथे? भजन हे मस्ती में। तुहर दा सुस्ती में। सुस्ती। बोलो दुर्गा मैया की जय हो। मोला पसीना छूटत हे। जाड़ दिन। निमान से। हाँ, उतरथों तहाँ कपड़ा ले हे। गिद, गिद, गिद ले। काबर? एनर्जी, जोर लगाओ, भगवान के कथा में तन मन समर्पण। मस्ती में रंग मस्ताने हो गए। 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 बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। दीवाने हो, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो, दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। जय हो। हे राधे। लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। हाथ ऊपर, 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 ऊपर। बाबा तेरे नाम के दीवाने, दीवाने। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोले बाबा तेरे नाम के दीवाने, दीवाने। बोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोले बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। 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 बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। अब मोला बत्ती नहीं दे हे पिंवरा वाला, हाँ, लेकिन मैं ओती निवेदन कर दे हूँ, बत्ती के सेती काबर समय के अनुकूल चलबो, तब थोड़ा टिके रहबो। अब एक दिन के पुरतन कर देबो, दूसरा दिन के लई शक्ति गड़बड़ा जाथे। तो निवेदन, चलो गौरी गौरी, चलो भाई। हाँ, बोलिए भंडार भगवान की जय हो। त गौरी गौरा होना है, खड़े होना पड़े, तब मजा आए। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। हे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। छोटे छोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां लहसे दा, भुइयां लहसे दा। ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। जय हो। समय पछताएगा, जब प्राण जाएगा छूटे। एक पतरी एक पतरी रैनी भैरी रारन, दुर्गा देवी तोरे शीतल छाँव। चौकी चंदन बिड़ुली गौरी के होते। बोलो गौरी गौरा की जय हो। बोलो जगदम्बा मैया की जय। बोलो दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। हे 64 योगिनी, शांति हो, शांति, शांति। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ग्लौं हूं क्लीं जुं सः, ज्वाला ज्वाला ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल, ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ज्वल, हं सं लं छं फट स्वाहा। शांति हो, नहीं तो फिर सन्यासी बाबा के चमेटा के मार पड़ही। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, ओम ग्लौं हूं क्लीं जुं सः, ज्वाला ज्वाला ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल, ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे ज्वल, हं सं लं छं फट स्वाहा। 64 योगिनी शांति। अगरबत्ती भी नहीं मिले, होम धूप कुछ नहीं मिले, चुप शांत शांत। चमेटा के मार पड़ेगा नहीं तो। सेनापति हाजिर हो। शांत। ओम। ओम शांति, शांति, शांति। बोलो दुर्गा मैया की। तोर डंडा शरण पखारँव वो, जय महामाया दाई। तोर डंडा शरण पखारँव वो, जय महामाया दाई। के तोर शरण आए हन मैया, अर्जी सुनो हमारे। दास के लाज बचा लो माता, सब कुछ हाथ तुम्हारे। जय हो। तोर शरण आए हन मैया, अर्जी सुनो हमारे। दास के लाज बचा लो मैया, सब कुछ हाथ तुम्हारे। जा पर दया तुम्हारी माता, जा पर कृपा तुम्हारी माता, कोटि जनम तर जाथे वो। तोर डंडा शरण पखारँव वो, जय महामाया दाई। तोर घेरी बेरी बलि बलि जावँव वो, जय महामाया दाई। के तहीं महालक्ष्मी, तहीं महाकाली, महासरस्वती माता, तोर कृपा तीन लोक उजागर, सकल सुख के दाता। ये तहीं महालक्ष्मी, तहीं महाकाली, महासरस्वती माता, तोर कृपा तीन लोक उजागर, सकल सुख के दाता। ये सकल सुख के दाता माता, सकल सुख के दाता। तहीं महालक्ष्मी, तहीं महाकाली, महासरस्वती माता। तोर कृपा तीन लोक उजागर, तोर कृपा तीन लोक उजागर, सकल सुख के दाता वो। तोर डंडा शरण पखारँव वो, जय महामाया दाई। तोर घेरी बेरी बलि बलि जावँव वो, जय महामाया दाई। जय भवानी। तोर डंडा शरण पखारँव वो, जय महामाया दाई। तोर घेरी बेरी बलि बलि जावँव वो, जय महामाया दाई। तोर डंडा शरण पखारँव वो, जय महामाया दाई। तोर घेरी बेरी बलि बलि जावँव वो, जय महामाया दाई। दोनों हाथ उठा के जयकारा लगाओ। बार बार बोलो दुर्गा मैया की जय। आगे के कार्यभार सुश्री खिलेश्वरी यदु जी को सादर माइक समर्पित। बोल भक्त और भगवान की जय। जय। गुरुदेव, जय बुलावत रहे हो का आखिरी में? एक बार जयकारा लगवा देव का? बिल्कुल। हाँ। बोलो गौरी शंकर भगवान की जय हो। हेलो। बोले सियापति रामचंद्र की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। चलो अपन अपन जगह में बैठ जाओ। ओ लाल वाले ला छोड़ दो ना, खतरा के निशानी ला छोड़ दो, गुरुदेव मन उही डहर ले रेंगत जही। चलो, आवो, एक बार जोरदार ताली बजाथन। जय गुरुदेव हरि कीर्तन मंडली हरदी, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। आवो, आप मन के विदाई बर हम बुलाना चाहबो आदरणीय श्री लक्की साहू पार्षद, आदरणीय श्री रवि संतवानी जी, आदरणीय श्री धनेश वर्मा जी। आप मन से निवेदन कि आप मन मंच तक आए के प्रयास करहू। जय गुरुदेव हरि कीर्तन मंडली हरदी, जिला गरियाबंद के गुरुदेव मन के मस्तक भाल में सुंदर चंदन बंदन गुलाल लगा के विदाई संप्रेषित करहू। आदरणीय श्री लक्की साहू जी, आदरणीय श्री रवि संतवानी जी, आदरणीय श्री धनेश वर्मा जी, आप जम्मो झने निवेदन आवो, आप मन के नाम सम्मान राशि करे बर जावत हन। इशिका वंश हर्षिता नीलम वर्मा की ओर से 100 रुपए। चलो जोरदार ताली के साथ। कहाँ रेंगत हो? गुरुदेव मन के विदा नहीं हो, तुमन जावत हो। चलो, 7 करोड़ के घोटालेबाज मुसवा के तरफ से। कोन मुसवा राज आगे अब? कते हरे मुसवा राज? जे मन घोटाला नी करे ते मन रोवत हे, अउ घोटाला करे ते मन हा रात भर ससन भर के सोवत हे, है नी? 7 करोड़ के घोटालेबाज मुसवा के तरफ से 7 रुपए। चलो जोरदार ताली बजाथन, कते मुसवा आके पैसा ल दे दिस कथों मैं। बर्थडे बॉय मनीष रजक के तरफ से 20 रुपए। चलो एक बार जोरदार ताली बजाथन। केक मंगवाबो, ओला कटाबो, सबो झन खाबो, अउ कइसे गाबो? बारे, चलो ताली बजाओ। बर्थडे बॉय कते हरे? कते हरे? कहाँ हे? हाँ, चलो। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you। चलो, जोरदार ताली के साथ हैप्पी बर्थडे भैया, आपके तरफ से 20 रुपए। लंकापति रावण की सेना के तरफ से लालू, चेतन, हर्ष, भोला, मनीष, जय प्रकाश, आशीष, तोमेश के तरफ से 10 रुपया। चलो, जोरदार ताली बजाथन। एक ठन जीरो ल अउ बढ़ा देतिस त का हो।